दे ना ईटा तू खा क्या पड़े ईटावा देत नहीं खे हो देखा दाड़ा महाराज कहीं के का कहत हो औ दे वो ईटा एगो तुड़े के बा ईटा अरे वो ईटा बा दे एगो तुड़े के बा ले आवते नु बानी पक्को कइबो दे दो आई तू रो ना ईटा नहीं के तुड़े के बहुत ईटा 10 रुपए के एगो बोल मसाला ला रे बुआ चलो बैगन मिलाओ लो बने सुनो चल चलो ए मिस्त्री कौन है रे अरे नाश्ता कर लो लो और मुंह धलाई लाइन लाइन ये नाश्ता के बेरा हो अरे कहना क्या चाहते हो? लो खा लो धर तनी काम बा तनी आवो तनी अरे मैं नीमक उमा खइले नहीं करना मसाले बा जो ला तन मसाला ला के डाले मैं देखा आपने लापरवाही का नतीजा है। ला लोग मसाला तारा लोग के खाऊं के बेरी मसाला चाहिए ईंटो जोड़े के बेरी मसाला चाहिए शाबाश बेटा, बहुत बढ़िया। दिल भर दीदी ना भाई